पाकिस्तान जे मशहूर कॉमेडियन उमर शरीफ़ जी ज़ाल ज़रीन उमर पहिरीं ज़ाल सां उमर शरीफ़ जी धीउ हिरा जे लाॾाणे बाबति छिरकाईंदड़ इंकशाफ़ कया आहिनि। उमर शरीफ़ जी ज़ाल ज़रीन उमर निजी टीवी में शिरकत कई, जिते हुन उमर शरीफ़ जे बीमार थियण जा सबब ॿुधाया। इन मौक़े ते साणस गॾु मौजूद नईम हनीफ़ जो चवणु हो त उमर शरीफ़ जी बीमारीअ जो सबब संदसि धीअ हिरा उमर जो अफ़सोसनाक मौत हो। नईम हनीफ़ उमर शरीफ़ जे पुट जवाद उमर खे भेण जे मौत जो ज़िम्मेवार करार ॾिनो। हिन इंटरव्यू में इन हवाले सां केतिराई इंकशाफ़ कया त डॉक्टरनि किडनी ट्रांसप्लांट लाइ रत जे रिश्ते ते ज़ोर ॾिनो, पर जवाद पंहिंजी भेण खे गुर्दो न ॾिनो। हुन चयो त जवाद उमर गुर्दो अतियो करण बदिरां गैर क़ानूनी तरीक़े ते गौर कयो। जवाद इहो सभु पीउ तरफ़ां हिरा जे इलाज लाइ ॾिनल रक़म जो कुझु हिसो पंहिंजे लाइ बचाइण लाइ कयो। शो में वीडियो लिंक ते शिरकत कंदड़ ज़रीन उमर इंकशाफ़ कंदे चयो त उमर शरीफ़ जवाद मां ख़ुशि न हूंदो हो। खेसि ख़बर हुई त जवाद पंहिंजी भेण जे अलमनाक मौत जो ज़िम्मेवार हो। जेकॾहिं हिरा खे गैर क़ानूनी किडनी ट्रांसप्लांट लाइ न मोकिलियो वञे हा त हू जेरी हुजे हा। ख़्याल रहे त उमर शरीफ़ जी ॻणप पाकिस्तान जे मशहूर कॉमेडियन में थिए थी। हू अक्टूबर 2021 में टिगो वक़्तु बीमार रहण खां पोइ लाॾाणो करे वियो हो।